गीत गावे ऐसे जाए लोग चौठारी करे। माई के दरबार में कौना भाव में जाए लोग कितना सुंदर गीत गावे लोग। वैसा सुंदर गीत गावे माई कि न मन में भरेला न पेट में दुखाला। कौना भाव में जाए लोग माई बहन लोग गीत गावे ला बड़ी सुंदर। शर्मा जी यह माई के चिनरी हो। भक्त जाके माई से कहते कि माई गावे ला लोग कितना सुंदर गीत। ए बबुआ हो प्रणाम भौजी। हेलो रघुवन को कहते शर्मा जी समय देखते कहाँ के कहाँ चल गए। हम माई के दरबार में एगो भजन गीत गावे जाता नहीं भौजी केस छिलोले हो का लड़का कहता प्रणाम में भौजी जाए तो बबुआ सब भाव हो। भावे से भजन होला आ भावे से भोजन होला। तब मतारी बहलो गीत गावे ला एगो ये काली ना यही का आगे आगे भसुर जाए तो यार घूमटा बोला गावेला लोग का कि धुरा गरम लागत है आरू के में सतिया आई हमार चाचा जी शर्मा जी जेकरा के कहने की बड़ी तार चाचा जी सुंदर लयदार बने। जानते बने एक घर में केहू लयदार निकल जाला ताक सरका कोई पीढ़ी के जमदार साहब नाम होला। सुनने को नहीं कि जाना घर में रामचरित मानस किताब नहीं है वो मुर्दा समान बा घर। प्रमाण मिला था जमदार साहब यहाँ तो तारे काम घरे घर भरले हुई तब प्रमाण मिला था लिखित। शर्मा जी माई के दरबार में जाके भक्त जाके वो पचरा गाने ले माई से बात के माई शर्मा जी पहले ले लीती हुटिया पे कि कछुए के बगल शर्मा जी क्या करबो समय है जमदार साहब जी। हाँ जी कपाल छिलवावे के पड़ी। हाँ ना भौजी मुरेठे खुल जाता तो भक्त जाके वही में जवान सभा भेला जमदार साहब। तू साथी भाई लोग कहेला कि नहीं खा जानो कि काठी के मंदिर बनल है वही में जाके कहेला लोग आई 5 रुपया तरीका सा हम जमदार साहब जी चल भैया पर दे आगे माय बढ़े तनी सो आज हम आशीर्वाद बतलू हमने के छूटा चोरा तनी सो ताई हम बड़ भैया उपेंद्र भैया से कहे कि रौरा तरीका से माला से स्वागत कर दी हमरा के पूरा समाज के रुपया आइल बा आज वहां का आशीर्वाद बा कि हमने
तन छूटा चलता नहीं सब आगे मैं चल के बतावल नहीं सब कुछ आए 2 मिनट पूरा समाज के रुपया बहुत बहुत रुपया आए बा भगवान से निभरा करूं हे भगवान यही तरह हमने के ओ दादाजी से प्रार्थना करें कि लोग आगे तो चले गनी आ पूरा हमने के परिवार में एकमत राखी भाई भाई में प्रेम राखी तने ताली से स्वागत करम शर्मा जी बजा के आए लोग बहुत हाथ से बहुत रुपया आए ओह में जवाब सवाल जवाब होला है शर्मा जी कैसे हो चलो किया थला पत्थर के शर्मा जी किया थला पत्थर के शर्मा जी अंत में वही